अरे फुल नाचत हे दाई दीदी मन। अरे हर हर महादेव। बने बने खाना पीना हो गे, फुल माहौल हे, मजा आथे नी? नहीं हे? मजा हे, मजा। मजा हे ना, उही ला कहत हों दाई तहूँ हा। 1 बज जाथे। अच्छा। चढ़ जाथे त गानी परी ना हो। अच्छा। अरे भक्ति में झूमत हे भैया, आप देख सकते हो एकदम। आप मन दिखाए के कोशिश करबो। और भाई मन ह जबरदस्त भजन कीर्तन करत हे, डमरू बजा बजा के रात में मगन हे, भक्ति भजन कीर्तन करत हे। और भाई एक सब बहन बनात हे सब। सकथो, हमर वीडियो के माध्यम से आप ला दिखाए के कोशिश करबो। और ये भाई मन ह घलो फोटो वगैरह खिंचवात हे और सब बहुत दूर दूर से श्रद्धालु मन आए हैं और सब अपन भाव भक्ति में लगे हुए हैं, भजन कीर्तन चलत हे। देख सकथो, हमर वीडियो के माध्यम से आप ला दिखाए के कोशिश करबो। और भाई मन ह जबरदस्त भजन कीर्तन करत हे, डमरू बजा बजा के रात में मगन हे, भाव भक्ति भजन कीर्तन करत हे। और आप देख सकते हो हमारे वीडियो में। और भाई एक सब बहन बनात हे, सब सेल्फी वगैरह लेत हे, फोटो वगैरह खिंचवात हे। और यहाँ भजन कीर्तन भी जबरदस्त चलत हे। फुल भजन कीर्तन चलत हे भगवान के। उमापति महादेव की जय। शंभो। महाराज के भी कहाँ थे? अच्छा, पीछे से। सेकंड डोम जो है साइड में बने हुए हैं। दिखा दो, प्रसाद भरा हुआ है। मेरे को भी दिखा दो ना भैया। ठीक है, ठीक। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ से आए हो? हम लोग बस्तर बैलडंडा से आए हैं। अच्छा। परसों से, जब 25 तारीख से शुरू हुआ, तब से आए हैं। अच्छा। 5 दिन तक रुकेंगे यहाँ। और क्या क्या सुविधा है यहाँ, सब सुविधा वगैरह? सुविधा तो बहुत दिए हैं गांव वाले लोग भी, और अच्छा लग रहे हैं, तभी तो इतने सारे लोग भक्त आए हैं यहाँ सुनने के लिए। और कल भी आएंगे, परसों भी आएंगे। आज कुछ ज़्यादा ही भीड़ रहा, मैं आया था उतना टाइम देखा। बहुत भीड़ था। गुरुदेव तो बोले कि 18 लाख करीब है, लेकिन गिनती नहीं हो पा रहा है, गांव वाले लोग बोल रहे हैं, बोले, लेकिन अच्छा लगा। अभी तो रात के 11 बज रहे हैं और अभी भी बहुत अभी तो नहीं, लेडीज गाना बाजना कर रहे थे ना अभी यहाँ बैठ के। अच्छा, अच्छा। अब सब प्रसाद बांट रहे हैं बोलने से सब लोग दौड़ते गए। अच्छा। मैं कार से आए हैं। कार से आए हैं। और कार तो पार्किंग में था। हाँ, हाँ। वहाँ से फिर पुलिस वाले भैया लोग बैठा के ला दिए, यहाँ तक चौक तक छोड़ दिए, अपना यहीं है। अच्छा सुविधा दिए गाँव वाले लोग। ठीक है, thank you. मेरा नाम धीरेन्द्र कुमार साहू है और मैं बाजू वाले गांव से हूँ, पुरखोडीह से। अच्छा। और मैं आप देख रहा हूँ कि कितना ज़्यादा भीड़ और कितने ज़्यादा भोले के भक्त हैं कि सोचने में लगता है, हालांकि दर्शन तो नहीं हो पाता, लेकिन उसकी कृपा है कि आज हमारे यहाँ इतना सौभाग्य की बात है कि आज हमारे बालोद जिले में कि इतना पब्लिक आने के बावजूद वो भूत भावन भोले भगवान भंडारी की इतना कृपा कि आज सबको एक आश्रय का स्थल, खाना का स्थल और हर जगह एक सुविधा युक्त सबको मिल रहा है। मैं इसके लिए भगवान और हमारे पंडित जी को भी एकदम धन्यवाद देता हूँ। ये तो भैया हम लोग शुरू से ना सेवा देते हैं और क्या है ना, वाहन से ले जाना लाना ये हमारी जवाबदारी है। निःशुल्क वाहन हम लोग करते हैं और साथ ही साथ कथा की बात हो तो हम लोग कथा हम लोग सिर्फ मोबाइल या तो टीवी के माध्यम से देखते हैं, बाकी रात्रिकालीन आके यहाँ सेवा भी देते हैं। यहाँ व्यवस्था जैसे पब्लिक के हिसाब से बहुत अच्छा व्यवस्था है। और यहाँ मैं चाहूँगा एक बार कि हमारे छत्तीसगढ़ में जो ऐसा व्यवस्था मिलेगा आपको और कहीं अन्य जगह नहीं मिल पाएगा। करीब मेरे हिसाब से कम से कम 18 लाख श्रद्धालु होंगे यहाँ पे। जो अन्य ऐसा था स्थिति कि कई लोग तो सिर्फ रोड से बैठ के सुने हैं। श्री शिवाय नमस्तुभ्यं, जय भोलेनाथ, जय शिव। जी, मेरा नाम ज्ञानोबा है। अभी थोड़ा आपको हम बता देते हैं कि मेरा बचपन से जो अभी तक का है। धन्यवाद। हर हर महादेव। हर हर महादेव। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बहुत ज़्यादा होथे, कई झन मन तो अभी भी आते हैं और पंडाल के माहौल आप देख सकत हो कितना मनमोहक है। और हमन बात करत हैं अभी दादी जी के मन से, और आगे भी हम अपन वीडियो के माध्यम से पूरा दिखाए के प्रयास करबो, तो वीडियो में अंत तक बने रहो। डोम बने हुए हैं और तीनों डोम में श्रद्धालु मन के भीड़ लगे हुए है और कई जगह तो भजन कीर्तन भी चलत हे। आप ला हमारे वीडियो के माध्यम से दिखाए के कोशिश करबो। और आज रात को अभी 11, देख सकते हो कि कितना भीड़ और माहौल यहाँ पे श्रद्धालु मन के सब बने हुए हैं और रात में रुके हैं मन ह, और कई झन मन तो सो गए हैं खाना वाना खा के, कई झन मन सब भजन कीर्तन चलत हे और भगवान के भाव भक्ति में सब भिड़े हुए हैं मन ह। और 25 तारीख से 29 तारीख तक महाराज जी के कथा वचन शुरू हो हे और सब दाई दीदी भाई बहिनी मन आए हैं दूर दराज से, सब देख सकते हो अपन हमर वीडियो के माध्यम से। और कई झन से हम बात कराए के प्रयास करे हन और अपन वीडियो के माध्यम से कई झन से बात करे हन। और अब देख सकते हो आज रविवार के दिन रहिसे और बहुत ज़्यादा भीड़ रहिसे, महाराज जी भी बोलत रहिस अपन कथा में। और देख सकते हो सब जागत हे, अभी रात के 11:30 बजत हे, कई झन मन खाना पीना खा के सो गए हे और कई झन मन अपन भाव भक्ति में सब भजन कीर्तन में लगे हुए हैं। देख सकते हो यहाँ का मतलब सुविधा वगैरह सब बने बने हैं। और ये कौन गाँव ला हो आंटी, कौन गाँव ला हो? हम खैरबना ले। हाँ? खैरबना ले। ये केती पड़थे? अर्जुंदा 5 किलोमीटर। अर्जुंदा 5 किलोमीटर। हाँ। अच्छा, कौन कौन आहो तुमन ह? बहुत सारा। शुरू नहीं होइस। अच्छा। दिन से आए। के बजे सोथो? अभी रात के 11:15 बजत हे, नींद वींद पड़थे कि नहीं पड़े हे? हाँ, 12 बज जाथे, 1 बज जाथे। अच्छा। चढ़ जाथे तो कहाँ नींद पड़ी ना वो। अच्छा। मत बोल। नहीं भाई, अब आज तो मच्छर तो अभी भाई है, सुनू कहीं कहाँ से कैसे हो? अच्छा, और यहाँ सुविधा सब बढ़िया है? हाँ। खाना पीना सब चीज? हाँ। और कब से सुनत हो आप महाराज जी के कथा प्रवचन ला? अभी तो यहाँ 24 तारीख के आ गए हैं। अच्छा, और एकर से पहली टीवी वगैरह के माध्यम से? अच्छा, भिलाई में भी गए रहे हो? अच्छा, जयकारा लगा देव एक बार जोर से। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। देख सकथो हमर वीडियो के माध्यम से हमर गांव के भाई मन घलो आए। ये दे हमर बबलू भैया भी हे और अपन बलराम भाई भी हे। ये हमर गांव के मन सब आए। और आप देख सकथो एती सब माता बहन मन खाना पीना खा के सो चुके हे। और आप ला हम आगे ले चलबो वीडियो में। महाराज जी जहाँ से कथा प्रवचन सुनाथे, ओकर जो आसन लगे हुए हे, ओला हम अपन वीडियो के माध्यम से दिखाए के कोशिश करबो। तो आप वीडियो में अंत तक बने रहो और हमन धीरे धीरे आगे बढ़ते जात हन, बढ़ते जात हन। और देख सकथो जगह जगह श्रद्धालु मन सब भजन कीर्तन करत हे। ये सब रात में अभी सब भजन कीर्तन चलत हे, दिखाए के कोशिश करत हन। अउ कई झन श्रद्धालु मन से हम बात करे के कोशिश भी करत हन, कहाँ से आए कहिके। हाँ, कौन गाँव ला हस दाई? हैं? कंदुल। अच्छा, कब के हस? 25 तारीख ना। अउ सब बने बने ही हे खाना पीना? हर हर महादेव। हर हर महादेव। एकदम रात के जागत हे मन ह, भजन कीर्तन, जयकारा लगा देव एक बार जोर से। और इधर बहुत सारे यूट्यूबर भाई मन भी आए, अपन एंटीना वगैरह, हैंडल वैंडल पकड़ के खींचत हे तबाही। खाना पीना खाहू, हैं? जोर से जयकारा लगाओ ना त। श्री शिवाय नमस्तुभ्यं के। कौन गाँव ला हो तुमन ह? कौन से गाँव से हो? शहर से हो? बालोद से। अच्छा, नज़दीक हे। ठीक है, आगे बढ़थन, आप लोग पूरा मंच के नज़ारा दिखाबो दोस्तों। और फुल माहौल हे यहाँ तो, धकाधक लगत हे। ये रे भजन कीर्तन चलत हे चारों तरफ, और भैया मन पूरा आत हे, पब्लिक तो तबाही हे। और ये भैया मन बोलत हे यूट्यूब में डालबे कहिके, हमन यूट्यूब पर ही बनाथन भैया वीडियो ला। कौन गाँव से हो आप? खरतुली सर। अच्छा, खरतुली मालीघोरी पास में। ये बूढ़ादेव भोतली। अच्छा, भोतली वाले खरतुली, हाँ। बगमरा के। अच्छा, चलो ठीक है भैया, है ना, आगे आपसे मिलते रहो। और ये देखो, अब सब आधा से ज़्यादा श्रद्धालु मन सो चुके हैं, अभी रात के 12 बजने वाले हैं, बजे नहीं है। कब तक डला जाएगा? कल सुबह ही भैया, हमारे यूट्यूब चैनल में। हाँ, हमारे यूट्यूब चैनल के नाम है साहू क्रिएशन बालोद। एती सब आत हे श्रद्धालु मन ह, सब मंच वंच ल देखत हे, एकदम धकाधक बने हे, एकदम धकाधक। और फौजी भाई मन भी सुरक्षा में लगे हुए हैं। और देख सकते हो, हमारे फौजी भाई मन भी सुरक्षा में लगे, धकाधक। ये देखो भाई मन वही संग ये दे तो बढ़िया हाथ वाथ ल हिलात हे, एती सब बैठे हुए हैं। और हमारे सैनिक भाई मन ल देख सकते हो, एती सब लगे एकदम धकाधक सुरक्षा में, तबाही सुरक्षा में लगे, गन मन ला पकड़े हे। ये देखो पूरा फुल नज़ारा है रात के, ये श्रद्धालु मन के भीड़ हे एती। ये सब एकदम सामने राज जी के मंच तक पहुंच चुके हैं ना, वहाँ पूरा दिखावा हूँ मैं आप लोग जूम करके पूरा वीडियो में एकदम देख सकते हो। यहीं से महाराज जी बैठ के प्रवचन करना सुनाते हैं। माहौल है आज तो रात रविवार के दिन इसे तबाही माहौल है। देख सकते हो महाराज जी के वो कथा पंडाल, मतलब जहाँ से महाराज जी बैठ के वो प्रवचन सुनाते, वहाँ पे हम आ चुके हैं और आप ला हम और यहाँ पे हमारे आयोजक भाई भी, आयोजक समिति के सदस्य भाई भी मौजूद हे। दे सब सुरक्षा व्यवस्था ध्यान में रखत हे। फौजी भाई मन भी लगे हुए अपन रात के तैनात हे। ये छत्तीसगढ़ पुलिस वाले भाई मन भी गन धर के एक साइड में खड़े हैं और एती सब आयोजक समिति के भाई मन भी है, सब पंडाल व्यवस्था में लगे हुए हैं कि कहीं तो देख सकते हो पूरा। और श्रद्धालु मन आत हे, वीडियो वगैरह बनात हे। तो वही फुल माहौल बने हुए हे। दीदी हो, थोड़ा लाइन से चलो, साइड में चलो, है ना। भाई मन से भी निवेदन कि एक साइड में चलो भाई हो, तुहू मन ह, ताकि कोई दिक्कत मत हो, है ना? थोड़ा एक साइड करवाओ ना। सब लाइन से चलो, एक एक करके चलो, भगवान भोलेनाथ का नाम लेते जाओ, आगे बढ़ते जाओ, है ना? आपका यूट्यूब का चैनल क्या है? चैनल का नाम है भाई साहू क्रिएशन बालोद। साहू क्रिएशन बालोद। क्रिएशन बालोद। हाँ, सब्सक्राइब कर देबे, लाइक ठोक देबे और कमेंट वमेंट जे करना हे कर देबे, लेकिन बने करबे। ऑनलाइन हूँ भाई। हाँ? फेसबुक में ऑनलाइन हूँ। अच्छा, फेसबुक में, अच्छा, अच्छा। चलिए, फेसबुक में आना है हमको, चलो। हम आप ला दर्शन कराएन महाराज जी के, जहाँ से कथा प्रवचन वगैरह सुनाथे, वहाँ से पूरा सिंहासन ला दिखाए के कोशिश करेन। अब हमर धीरे धीरे निकलत हन यहाँ से। अब देख सकते हो, ये तीनों पंडाल पूरा खचाखच भरे पड़े हे, तीनों ठन डोम ह पूरा भरे हुए हे। और हमर भाई ह नहीं दिखत हे, कहाँ गँवा गे हे। रात के 12 बजे फुल माहौल हे संगवारी हो, देख सकत हो, भजन कीर्तन तबाही चलत हे। यदि हमर दादाजी भी बैठे, दादाजी कौन गांव ला हो गा आप? हैं? द्वारका? अच्छा। जिला कोंडागांव से। अच्छा, कामे आहस त गते हैं? बस में। बस में आहो। अच्छा। और अभी कितना दिन से आहो आप? जिस दिन शुरू हुआ था ना, उस दिन से आया। अच्छा, वो दिन से आहो अभी। अभी कंटिन्यू रहू, वो प्रवचन वगैरह सब यहाँ समाप्त होए के बाद ही जाहू, है ना? हाँ। खाना वाना की व्यवस्था सब ठीक ठाक है? हाँ, चल रहा है। अच्छा, हाँ, हाँ। मैदान भी बहुत अच्छा है। हमको बहुत आनंद ले रहा है। जयकारा लगा दीजिए दादाजी एक बार जोर से। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। हम बात करत हैं दादाजी के साथ और आगे बढ़तो हमर वीडियो में। और सब दाई दीदी भाई बहिनी मन सोए हे, पूरा वीडियो के माध्यम से हम दिखाबो। झंडा वगैरह पकड़े हे, ऐसे भाई मन ह सब आत हे अभी सब पंडाल वगैरह देख के। और हमर भाई कुछ बोलने वाला हे, दे भाई भी आत हे। और देख सकथो संगवारी हो, यहाँ अभी भी भीड़ लगे हे। दाई बहिनी सब, दीदी भाई बहिनी मन सब आत हे। रात के 12 बजने वाले हे और ये तो फुल माहौल हे। ये तो भजन कीर्तन चलत हे, भक्ति में झूमत हे भैया। आप देख सकथो एकदम फुल माहौल हे यहाँ। शंकर भोलेनाथ भक्ति में डूबे हे, ती माता बहन मन ह। ये दे दीदी मन देख के मुस्कुरात हे। ये दे हमर दाई हे, ये दे कौन गाँव ला हस दाई ते? कौन गाँव ला हस? जाटा दहा ला हस ना, ये दे अपन डौंडी लोहारा। अच्छा, तो के दिन हो गया हस ते? आज तो 24 तारीख का। अच्छा, अउ सब बने बने? खाना पीना हो गए? हाँ, हाँ। फुल माहौल हे, मजा आथे नहीं? नहीं हे? मजा हे, मजा। मजा हे ना, वही ला कहत हों दाई, तहूँ हा। फुल मजा हे। फुल मजा हे, एकदम महादेव भक्ति में कैसे तबाही में मजा हे यहाँ तो। अरे फुल नाचत हे दाई दीदी मन हो। अरे हर हर महादेव, जय श्री राम, जय भोलेनाथ, जय शंकर भगवान। ये देख अभी भी बटत हे यार, का बटत हे जी, हमू ल जान देव तो थोड़ा, का बटत हे। फ्रूटी उटी पियत हे रे, रात के 12:30 बजे। ठंडा हे, गरम हे, नॉर्मल हे का? नॉर्मल हे। ए दे हमर दीदी भाई बहिनी मन सब ए दे काय फ्रूटी वगैरह पियत हे, मजा आथे संगवारी हो जी। सब कोई संस्था वाले मन, कोई कार्यकर्ता वाले मन सब एती लगे हुए हे, कुछ ना कुछ सेवा अपन तरफ से देवत हे, सब आवत हे, जावत हे, दर्शन कर करके आत हे। अरे सब संस्था भाई मन आए हे। अब भैया, ए भैया, आ तो। और आज आप खुद देख सकते हैं यहाँ भीड़ को, भीड़ की संख्या को देख सकते हैं आप स्वयं। और भजन कीर्तन सबका विशेष हर हर महादेव। बम बम भोले। 3 दिन से आवे हैं सब। ठीक है भैया, धन्यवाद, है ना? 3 दिन से तो आप संस्था वाले हरो कि कार्यकर्ता हो, सामाजिक? नहीं, नहीं, ऐसे ही अपना सहयोग। अच्छा, अपन तरफ से सहयोग प्रदान करत हो, है ना? हाँ, सहयोग वाले। रात के माहौल है। सनातन धर्म का प्रचार, अच्छा, ये जरूरी है। अरे बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया सेवा देत हो आप हमर जनता मन ला, है ना? जयकारा लगा दे गुड़िया एक बार जोर से। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। का नाम है भैया आपके? ईश्वर साहू। कौन गाँव ला हो आप? राजनांदगांव से ना? प्रॉपर राजनांदगांव है कि कोई आसपास कोई गाँव है? बसंतपुर, बसंतपुर। बसंतपुर राजनांदगांव ना? ठीक। के कब से हो भैया आप? आज ही हो ना? अच्छा। अउ महाराज जी के प्रवचन सुनथो, टीवी में सुनत रहे हो, हाँ। अउ जहाँ जहाँ होइस वहाँ गे रहे हो? हाँ। अच्छा। अउ यहाँ सुविधा सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया सुविधा है। अच्छा, कौन कौन हो तेमे? अच्छा, चारों जने हो। अच्छा, अच्छा। अउ महाराज जी जो उपाय बताथे ओला करथो? कुछ फायदा होइस भैया? हाँ, फायदा है। बताओ कुछ एक आध फायदा। हाँ, हाँ। अभी रात को कितना बजे सोथो? नींद आथे कि नहीं आई है? नहीं आए। भिलाई से आए हुए हैं, सब श्रद्धालु मन, उनका से बात करत रहे और आगे हम आप लोग वीडियो के माध्यम से दिखाए के प्रयास करबो कि किस तरह से भजन कीर्तन सब चलत हे। तो आप देख सकते हैं, भजन कीर्तन चलत हे, बढ़िया माता बहन मन जो रात को उठे अपन भजन कीर्तन के माध्यम से भगवान ला खुश करे के प्रयास करत हे। आप हमर वीडियो के माध्यम से देख सकते हो, माहौल है, फुल माहौल है, देख सकते हो, सब कपड़ा लत्ता घलो सुखाए और यहाँ फुल माहौल चलत हे दोस्त। आप देख सकते हो अपन एकदम भजन कीर्तन, फुल माहौल, भाव भक्ति शंकर भोलेनाथ के जबरदस्त। जो अभी बजात हे भाई है। और एती भाई भी जागत हे, वो चाय वगैरह घलो पियत हे। फुल हमन अपन वीडियो के माध्यम से आगे आप लोग ले जाए के कोशिश भी करबो। हमन आप ला सेकंड डोम में लेके आए रहे हैं अभी, अभी इस साइड वाले तीसरा डोम में आप देख सकते हो। और सब जगह भाव भक्ति और भजन कीर्तन चलत हे। और ओती मंच तरफ भी ओती सब भजन कीर्तन चलत हे। आप ला हम वीडियो के माध्यम से दिखाबो, सुनाबो घलो। हमर भाई भी ये खड़े, कौन गाँव ला हस भैया तैं? नवागांव से आए हूँ भैया। नवागांव से आहस? और मजा आत हे नहीं? हाँ, एक नंबर मजा आ रहा है। कब से आहस भैया? ये मतलब 24 तारीख के आए हैं। 24 तारीख के? हाँ। अच्छा, अभी और रुकहू, अभी कंटिन्यू 2-3 दिन अभी है। अच्छा, एकर पहली होइस हे ते तिहाँ गे रहे हो नहीं, सब सुने उने ला? नहीं गए भैया। नहीं गे रहे हो का? अब महाराज जी के प्रवचन ला टीवी वगैरह के माध्यम से देखत रहे हो? हाँ। अच्छा, ठीक है भैया, धन्यवाद। धन्यवाद भैया। धन्यवाद। देख सकते हो, फुल माहौल चलत हे श्रद्धालु मन के। अभी रात के 11 बजे थे। इतने बोल बम। बोल बम। हर हर महादेव। हर हर महादेव। जयकारा लगाते जाओ, बाबा का नाम लेके आगे बढ़ते जाओ। जय भगवान। कन सब चाय वाय पियत हे रे, सब फुल मजा लेत हे। रात के भजन कीर्तन घलो चलत हे आसपास में, देख सकते हो। अब लगे हे अभी लाइन, अभी रात के। 11:30 होवत हे। हट तो दाई एक कनी। ये सब कपड़ा लत्ता छाया पोलखर मन सुखा हे ती। देख सकत हो पूरा सब श्रद्धालु मन रुके हे। भजन कीर्तन भरपूर चलत हे। अउ ये दाई बहिनी मन सब बैठे हे, एकदम खा पी के एकदम रात के मस्त फुल माहौल, भजन वजन गात हे। दाई मन देख सकत हो आप, ओती पूरा माहौल बने हुए हे। ये जयकारा लगा दे दाई एकदम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कौन गाँव ला हस दाई? कौन गाँव? चिल्हाटी, डौंडी लोहारा वाली चिल्हाटी। अच्छा, अउ सब बने बने? हाँ, सब बने बने। ठीक है दाई, हमन आगे दे भाई बहिनी मन सब। ए हमन आहा ने ती भाई भैया मन मिले, भैया मन से कुछ बातचीत करबो। हाँ भैया, बताओ का नाम हे गा? अच्छा, फुल इंट्रोडक्शन देत हे भैया। अच्छा, इंचे रुकहू रात में अभी? अच्छा। अच्छा, अच्छा। खाना? अच्छा, अच्छा। अउ आज रविवार के दिन रहिस, तबाही भीड़ रहिस कहिके महाराज घलो बतात रहिस हे। हाँ। 18 लाख आदमी आए रहिस, ऐसे कहना है। हाँ, हाँ। बहुत भीड़। अच्छा। बहुत मजा आ गया आने। जयकारा लगा दे भैया एक घाव जोर से। जय, हर हर बोले श्री शंभू, श्री शिवाय नमस्तुभ्यम। ठीक है भैया, धन्यवाद। आगे बढ़त हन हमन ह। ठीक है, ठीक, ठीक। ये देख भैया मन फुल मस्ती करत हे ती, ये धकाधक मजा आ गए। तबाही। आगे बढ़ावो हमन, ये देख भजन कीर्तन चलत हे। दाई बहिनी, दीदी बहिनी मन ह सब लगे हे अपन भजन कीर्तन में। तबाही माहौल, नींद कोई नहीं लगे इहाँ ले, सब भजन कीर्तन में लगे हे अपन मगन हे। पहले सब लगे भाई बहिनी दीदी मन ह सब भजन कीर्तन करत हे, भोलेनाथ के मस्ती में सब मगन हे। ये दे सब जागत हे, अभी रात कन कहाँ नींद आही, पूरा माहौल बने हुए हे इहाँ तो। ये पूरा सब भाई मन घलो महाराज जी मस्त मस्त जा जा के आत हे, दर्शन करत हे, रात बिकाल के माहौल हे। इहाँ लाइटे लाइट लगे चारों तरफ, बग बग ले, बग बग ले लाइट जलत हे। एती धकाधक एती देख सकत हो आप, जगह जगह पूरा भजन कीर्तन चलत हे, पूरा माहौल बने हुए हे। कोई नींद कहाँ लगी, यहाँ लाइट वाइट एकदम जलत हे गा धकाधक। पंडाल में एकदम बगबगे बगबग पूरा झालर वाला सजे हुए हे, आप देख सकते हो, फुल माहौल हे। और हमारे कैमरामैन अमन भाई भी साथ में आए हैं, आप देख सकते हो। बेचारा नींद लगत हे, लेकिन का करही, आए हुए हे। और ये हमार चाची हरे, सब हमार सगा घलो मिल गई हैं। हमार चाची आए हे, बढ़िया भजन कीर्तन सुनत हे। कब से हा चाची? के दिन? 4 दिन हो गए। 4 दिन हो गए। अच्छा, कैसे लगत हे? मजा आथे? मतलब शुरुआत होइस ते दिन से आओ? हाँ, पहले से होती है। अच्छा, तो हमार घर आते हो नहीं हो? हाँ, जाओ। अच्छा, ले वापसी में हूँ, ठीक है। अहू मन आथन सुने बर कि भजन कीर्तन आज आए रहे ना, अभी लगातार हम रोज आथन, फुल माहौल रथे ती। अभी रात के 11 बजे के आप देख सकते हो, हमन ह आप ला अपन वीडियो के माध्यम से दिखाए कोशिश करबो और पूछबो, हमन बात भी करबो कि कहाँ से आए हे मन ह। ए, कौन गाँव ला हस दाई? कौन गाँव ला? बासिंग। हाँ, तो कब से आए हस तुम? कल ही आए हस? अच्छा, और यहाँ सब सुविधा अच्छा से? और खाना पीना बन? आज रविवार के बहुत ज़्यादा भीड़ इसे। अच्छा, और कौन कौन आए हो तुमन? और कब से सुनत हो भगवान जी के, मतलब कभी नहीं से? अच्छा, तिल्दा भी गए? कामे जाथो, ट्रेन में जाथो कि बस में जाथो? और अभी अभी सुने के मतलब वो करे हो कि पहले सुना था महाराज जी? हाँ, ये ज़्यादा दिन नहीं हुआ। अच्छा। जब पहले मैं देखे ना टीवी में, हाँ। तब प्रयास करने मन लगिस तो। और महाराज जी जैसे उपाय बताथे गुरु जी हमारे पंडित प्रदीप मिश्रा जी है, तो कुछ फायदा होथे? हाँ, करथो उपाय? मन में कम से कम तो मन में श्रद्धा भक्ति और हिंदू धर्म पूरा ये अलग अलग में जाथे ना धर्म में, सबसे अच्छा है। हमन का तो पहली अगले जन्म में हमन कांकेर। कांकेर। तो इतना दूर से कामे आए हो? प्राइवेट गाड़ी में आ रहे हैं, और संगवारी मन से। अच्छा। संगवारी मन से घूमना फिरना। तो कब से आओ? आज आए हैं। अभी रुको, अभी 2-3 दिन कम से कम।